थक जातनी घर में अकेले ई खाली दिन रात पी पी के ओनिए पता रखा हम मर जातल का रे का हो अकेला पी के हम कहीं चल जाइला तो तोके एकदम से अस्कत लगा एकदम बोले लगेली का देखा कहतन कि हमारी क्या ठीक से और कर पियो के और मत करा नहीं तो जानता ना हां ऐसा ते भे के बोला दे जला कि ना ए दुनिया में बहुत जाने पिए हम तो के मालूम ना का ए जे पिए तो पिए लेकिन हमरे आगे कुल्ला चल पिए अलवा काहे का बात है हां आई घर में हम खटर खर तो मर जातनी आ तू खाली दिन रात पी पी के भट्टा पे सुतल होतल बोला माने खटत यही केकर मेहरारू ना खटनी रे तो शिकायत हम सबसे करब हां हई साउंड वाला जोगिंदर भैया बाना ना हां उन्हों से शिकायत करब आ सत्य भैया करब जो हमारा अनिल कुमार बेंजी वाला उनको से शिकायत करब अच्छा सबसे करबी हां आज हमारा खाना बर्ची भैया बैठल बाना मुलाल भैया समेदा वाला इनका से तो जरूर कहब आ दलसिंगा भैया तो बटले बड़ा बड़का मार अच्छा और का सत्या ऑर्केस्ट्रा वाले हम उनहुस का काहे ना कहब कहबे करब कहबी हां मरबोना गलवा से चपलवा ला ले अब तू बड़ा बढ़ के बोलबा का बढ़ के बोला थई रे त ऐसन इतना बड़ी बड़ी बात करत छियै आ सबके बोला ले बिकात काहे ना बोलाई आ जाई हां हां काहे नहीं है का पहले करे खले आप तोरी दीदी के बड़ी मार वन बोलबा लोग बारे में ना वो लोग बहुत सारी लोग है जला कि ना अच्छा शरीफ हम और का तब काहे का छै बोलबावे के त का करी तोहरी को रहन देख के हमरा के ना कुफुत हो गइल बा एकदम से त कतना तक खड़ देले ई बताओ त आई घर में सगरी काम बहरे से भीतर हम ना करतानी तोरो के बा करे वाला अच्छा बहरो का करत है और का अब भीतरो का करत है हां करे बहरवा का तम देखत हां लेकिन भीतरा का त ना देखत काहे हां भीतर के करत तो पढ़ाव के करतनी का अच्छा जमा रोटियां उठिया बना दे तास के बनावेला हम ही ना बनाइला अच्छा ई कुल ना चली इतनी हम काम करत करत थक जतनी कि तोहरा के हमारे को काम करे के पड़ी का बताई का करे के पड़ी रे करबा ना हां कह दे ठीक बा हां पहले वादा करा कि करबा करब लेकिन यो बात करे लाग रही त करब अरे करे लगबा हो आ नहीं त छोड़े लाग रही त छोड़ दे ना ऐसा बात ना करे वाला बा क्या करे के बाद खाली थोड़ी सा ना हाँ। देखबा का बताई हम ना पैर में बड़ी तेज दर्द करता तनी हमार पैर में दबा ई बताओ कि मेहरारू का पैर या गोड़ के हुदा बौले हरे हे भगवान आजकल तो सब लोग दबावता पूछ ला सत्य से दबावता कि ना लो का सत्या भैया तू दबौले हुआ का लहरोड़ी भाई आदमी ना ना हवा ये मर्दावा ए अरे साउंड वाला जोगिंदर भैया से पूछ लो जोगिंदर भैया तू दबौले हवा का मेहरारू का गोड़ अरे भैया तू हरी ले तो बढ़िया तब केहू रड़ू है ना बा ऐसे कहता रम का के ना कहे के ऐसन बात है ना तू रड़ुआ ना हम उमरत हम अच्छा तब का जनबी का ऐसन के तो मर्दे लोग आज के जमाना में दबावेला ये कलजुग बा ना मेहरारू का गोड़ी लोग ना दबावले हम मेहरारू ही ना लोग का गोड़ दबावले अरे बाप रे बाप ये उल्टा जमाना आज का चल गेल बा ये हमार राजा और जो नहीं त मरमो इतना मार भले यही जे पिटा जेबो टका तो तू हमार गोड़ ना दबाई बा नहीं रे ना दबाई बा ना दबाई तो जा तो तेरिया चली तो दइयो ना चलो आ तो से हम गोड़ दबवा ले तो हमसे देख मत तो से बियाह कैले अतमो से शादी कैले है अरे पागल बियाह शादी दोनों एके ना भाई काहे ना दू ठे होला अरे ई बता दू ठे ना भइले थे बियाहवा होला कि ना अरे वही के बियाह वही के शादी कहल जाला पहले होत रहे बियाह फिर बाद में गौना होत रहे गौना होता है अरे पहले शादी रह आ पहले बियाह रह अब का होला शादी विवाह हाँ शादी बियाह हाँ तो बियाह में का होला सेनुर पहरावल जाला आ शादी में क्या होला शादी में पिटावल जाला मुना पिटावल जाला बड़ी मार मार रोड बोलवा जाला कि ना
अबे बोला सत्य भैया के जला कि ना सत्या भैया हाँ हाँ सत्या भैया के बोले इबू ना हाँ तो कह दे थे ना कि तुम्हारे सफवा ना उठे बुझा लगा ए दबा ना तगड़ो ना दबाई रे कह देनी कि ना दबाई तो ना दबाई ना दबे बा नहीं चला ठीक बा अगर हम कसम खातानी हाँ अगर असले बाप का बेटी हो हाँ असल बाप की बेटी हो हाँ तो तारा से गोड़ दबा असल बाप का बेटी हो हाँ तो हमार मेहरारू है कि ऐसा कहती है और का कि असल बाप का बेटी हो हाँ तो तुझसे गोड़ दबवा दे दबवा ले हो गुसिया के तो हम खुनसा के कहा था असले ससुरे का दामाद हो तो तोर गोड़ ना दबाई ठीक बा हम जात हई हर जोता हाँ अतः एक काम करी है कि लिट्टी में गोईठा लगा के लेके आई अरे पागल लिट्टी में गोईठा ना हाँ गोईठा चूल्ही में लगा के लिट्टी सेक के लेके आई हाँ अरे आ वही पे तोरा के एगो हई का होला बैगन होला ना हाँ ओकर चोखा बना ले आ वही पे एगो खड़ुआ मरचा ले ले ठीक है ठीक बना सुना तू आज तो या तू घरे रहिया आ ऐसा की एक काम करिया कि बाल बाल लहना गैया के खियाइया अनि सुबह पर बैठ के अपन भदेली खजवा हे भगवान।